से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। वो तारकासुर नाम के राक्षस रहा, ते ब्रह्मा के आराधना करे लग गे। ब्रह्मा प्रकट होके, मांग वरदान बेटा, सो मांग सो वर दूं। कहे लगे, महाराज, मोर तपस्या से प्रसन्न हस गा? कथे, हव बेटा, मांग वरदान। त मोला एके वरदान दे। कइसे? शंकर जी, है नी, मोला वरदान दे बर देत हस महाराज, लेकिन एके वरदान दे। कइसे? मैं मरों झन किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक वरदान दे, मैं मरों झन। ब्रह्मा कथे, अरे, ये लोक के नाम मृत्यु लोक हे बेटा, अउ जे जनम लेथे ते हा मरथे, है नी? हाँ, त मैं अतका तपस्या करे मरी जाहूं गा? कथे, तोर ददा बाबा मर गे, ते काला बांचबे? इहां बड़े बड़े मर गे ते, त मरी जाहूं गा? कथे, हव, इहां जनम लेथे ते मरथे रे, त मोला मरनाच हे ना? कथे, हव। त एक वरदान दे महाराज, जब मोला मरनाच हे नी, त अलवा जलवा के हाथ में झन मरों, त काकर हाथ में? शंकर जी के बेटा होय तेकरे हाथ में। प्रेम से बोल, ये दिल देखना, वो अंते देखा। कथा ओमन नहीं देखे हो? कथा में ध्यान रहा, अंते नहीं। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला मरनाच हे ना महाराज, त एके झन के हाथ में मरों, काकर? शंकर जी के बेटा होय तेकर हाथ में। ब्रह्मा कथे, ओमस्तु तथास्तु, जा मेरा आशीर्वाद। ब्रह्मा अंतर्ध्यान हो गे अउ तारकासुर तर्क लगा के वरदान मांगे। काबर? शंकर जी के पत्नी सती, वो तो जल के राख हो गे। शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नहीं करे शादी, अउ शादी नहीं करे त मईलोगन नहीं आय, मईलोगन नहीं आय त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय त मरों नहीं। कइसे? सती माता जल के राख हो गे, मइके में जाके। शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नहीं करे शादी, अउ शादी नहीं करे त नारी नहीं आय, नारी नहीं आय त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय त मैं मरों नहीं, मतलब देवता मन ला मैं मारूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो डायरेक्ट देवलोक में आक्रमण कर दिस तारकासुर। देवता मन नाचा देखत रहे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन नाचा देखत हे, गजब पिटाई पिटिस दादा। देवता मन कथे, कोन यार अलकरहा मारथे ते? कथे, हाँ, अउ नाचा देखबे, अउ नाचा देखथे तेला मार पड़थे। जम्मो देवता ल इंद्रासन ले खेद दिस, अउ गद्दी में बइठ गे कोन? राक्षस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा। चाहे देवता हो, मानव हो, चाहे दानव हो, चाहे कोई भी जीव हो, करम ल बिगाड़ डारे नहीं त भगवान ओकर सजा देथे दादा। भले देवता मन अमृत पी डारे, हाँ, मरत भले नहीं, लेकिन मारही त पीरा त खाबे। कइसे? अमृत पी डारे ते मरे भले नहीं, लेकिन मारही त पीरा खाबे नहीं। पीरा ही थोरे बंद हो जाही त अमृत पी डारे हे ते। कइसे? गजब पिटाई पिटिस, देवता मन ला इंद्रासन ले खेद दिस, अउ गद्दी में बइठ गे राक्षस। देवता मन कथे, कोन यार अलकरहा मारथे ते? कथे, एकर नाव तारकासुर हे भइया। त एकर मरना काकर हाथ में हे? कथे, ब्रह्मा वरदान दे हे जी। चलो ब्रह्मा करा। जम्मो देवता ब्रह्मा कर पहुंच गे, अउ ब्रह्मा कर पहुंचिस तब ब्रह्मा लोग लइका बनात रहा। कहाँ जात हस? घर जात हस हो? ले, ले, लइका धरे, कइसे करबे दाई? रात भी होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आही? आही? अब नहीं आही, सोच ले, जमानत लेत होते। अब मुजरिम फरार होथे, जमानत वाला फंसथे। है नी? ले आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर। तारकासुर के मार में देवता मन भागे लग गे। अउ जम्मो पहुंचिस ब्रह्मा करा, ब्रह्मा लोग लइका बनात रहा। ये जतका बइठे तेला ब्रह्मा बनाए। तब चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइंसे के पेट में मइंसे। जा बेटा, तोर दई के पेट में आही, दई के पेट में आथे का? धुन मटिया म ददा के पेट में आ। ओकर बबा नहीं बांचे, मरी जही, मैं बता देत। माता मन ल जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही यार। सृजन के काम ब्रह्मा के, हाँ? अउ हमीच मन ल थोरे जी, हमन ले ज्यादा दूसरा जीव ल बनात भगवान। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, मइनसे मन के 10 महीना में तो आथे का? अब 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा का। 10 महीना में एक ठन, ज्यादा ज्यादा बोनस में दू ठन। अउ कइसे एक्के दिखथे रे, कथे जांवर जी आय बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान। मइनसे मन के ज्यादा ज्यादा जुड़वा लइका दू ठन 10 महीना में। कइसे? अउ कुकुर के छे ठन भोरहा मत रखे। हाँ, कुकरी के 40 ठन अंडा, कुकरी के, अउ मुर्गी के वो सुकुरदुम हो जाथा। है नी, मुर्गी के 40 ठन अंडा एक बेवट, दू बेवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथे। सरकार कथे चउर ला बंद करो रे, नी सकन कही। इहाँ एक एक झन बेटा हे तिहाँ त चउर दे नी सकत हे। राशन नी जुड़त हे, 150-150 कइसे करथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा कर पहुंच गे, ब्रह्मा ल पांव परिन देवता मन, त्राहि माम प्रभो। कथे, का होगे जी? कथे, वो तो मारत हे गा। कथे, कोन हे? वरदान दे हे ते ह तारकासुर जी? कथे, हव। काबर? नाचा देखेन तेकर बर। अच्छा बनिस कि ब्रह्मा, नाचा देखहू, दोखहा हो, अमृत पिए हो। कइसे? देवता हो, करम ल बिगाड़ डारे। त ओकर मरना काकर हाथ में हे, तेला बता दे महाराज। कथे, वो तो वरदान मांगे हे जी। कइसे? शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मरही, अउ दूसरा के हाथ में नी मरे। देवता मन मुड़ी ल धर डारिन गा। शंकर जी के बेटा, अउ ओकर घर वाली तो मइके में जाके मर गे, सती हा। सती मइके में जाके मर गे, जे जादा दई घर कथे ते मरथे। तुमन ला कहाथे, मन त अपन दई घर में बिचारा मन। तुमन अपन अपन दई घर ल छोड़ के आहो। अउ कई झन माता मन के आदत रथे, शादी हो घलोक आगे नहीं, त वो अपन मइके के मया म भुला गे। पति ऊपर मया नहीं हे, हमर माँ, हमर माँ, या। कन्यादान दाई ददा कर दिस त जम्मो बोझा हा पति ऊपर आगे। अउ गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर आथे। अउ जइसे पति राखे तइसने समय ल बिताव। त कई झन माता मन के आदत हे, हमर माँ, हमर माँ, बोलेरो ले हे ते हमर माँ घर, अउ तोर दई घर ले हे, तोर बर ले हे दुखही, दूसरा चीज में डिंगरई मारबे। कहाँ कहाँ दे दिस हे, हमर माँ घर बड़े जान घर हे कहाथे या। अरे तोर भाग में रही तइसे मिले हे का? कन्यादान कर दिस दई ददा, त जम्मो बोझा ह पति ऊपर आगे, अउ पति जइसे जीवन बिताथे तइसने तोला समय बिताना हे। त कई झन माता मन के आदत रथे, हमर माँ, हमर माँ, ओमे पति के अपमान होथे, अउ नी सके ते ददा मन भदा भद देथे, हो जाओ ददा। तोला हमर इज्जते नी करबे त काबर रबे, तोर दई घर रबे जा। अउ तलाक होथे, अउ काय? त गा, ये दे 5 महीना होत हम पेपर में पढ़े हन, नावा नेवन्निन के तलाक हो गे। उत्ते कोर्ट मैरिज हो रहिस गा, एक हफ्ता हो रहिस हे, एक हफ्ता होइस हे, दोनों झन तलाक में चल दी। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ है, कोर्ट मैरिज हुआ है, अब किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "नहाई नहीं दुखाई।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक हफ्ता नी नहाही ते मई लोगन ला कते राखही वो बसौना ला। हई नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब नी नहाय तेकर सेती तलाक हो गे, त पति अउ पत्नी में सुमति नी रहे, गिरस्ती चलही? त सुमति राखो, अउ सुमति रथे तेकरे गिरस्ती में आनंद आथे। सुंदर। ब्रह्मा ल कहे लगे, महाराज, ओकर मरना काकर हाथ में हे? कथे, बताएं का जी? हाँ, शंकर जी के ओकर बेटा होही नहीं, तेकरे हाथ में मरही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मरे नहीं त कइसे? हमन मार खाबोन बइहा कहा देवता मन। कोई तो उपाय बता महाराज। कथे, एके ठन उपाय हे, तुमन विष्णु जी कर जाव, उही उपाय ल बताही, जाव। त चल लगा, तहू कथे मैं नी जांव। अब बड़कन लोग लइका बनाय का डर हे ते। काकर 10 महीना पुरही हम जानत हन, ये थोरे गणेश पक्ष म गणेश बनाबे, दुर्गा पक्ष म दुर्गा, वो तो 12 महीना लइका च बने फुरसत नहीं। अब हमीच मन ल थोरे जी, सब ला टेटका, गिरिया, मेचका, मेचका सब। वो जतका जीव हे, सब ला ब्रह्मा बनाथे। एकर सेती विधाता कथे ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात, तुमन जाव, तब तो जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले लग गे। जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले लग गे। भगवान शेष के सइया म सुते हे, हजार मुड़ी के सांप। एती देखना वो सांप निकले हे। अंते ल देखथस, हजार मुड़ी के सांप, अउ हजार मुड़ी के सांप में भगवान नारायण शयन करे हे। कई झन विष्णु जी ल मजाक करथे, वह ठंडा ठंडा म सुते रहिस बहिनी, सांप में सुतही तेल मजा रही। चल तो पीपीटी में सूत के बता ते, हमन मरहा सांप सन नी सूत सकन, हजार मुड़ी के सांप में सुते ल सकही? अब भगवान सुतही दुनिया ल ते राखबे, देवी देवता नी सुते, अइसे देखतेच रथे। गणेश आथे 11 दिन बर, ओला देखबे, लिब लाब करथे का? 9 दिन बर दुर्गा माता ही, वो अइसे कर। कइसे? ओमन आँखी वाँखी नी मूंदे, फेर वो सुरहुती तिहार के दिन गाना बनाए हे दोखहा मन। तब गौरा सूते मोर गौरी सूते, ते सूत, फरा रोटी खाओ मारो दा। देवी देवता सूतही गा। एक ठन अउ गाथे, बाजा सूते वो बजनिया सूते। बजनिया भले सूतही, बाजा सूतही? वो गाना ल कोन बनाए हे? दोखहा ल खोजत हंव मैं। जइसे पाबे तइसे बना देबे। बाजा सूते वो बजनिया सूत, बजनिया भले सूतही, बाजा नी सूते। अब ये ढोलक कतिस 10 बज गे भइया, मैं सुतत हंव कतिस, त ढोलक वाला काला बजाही एला? अउ बाजा ल कतको झन बजा, बाजहीच का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवी देवता नी सुते, दिन अउ रात दुनिया के निरीक्षण करत। कइसे? त लक्ष्मी माता चरण दबात हे, नारी के एके ठन धरम, एकही धरम अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े करे वो कहा ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े। ले निया लगड़ दे का, तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन कमात धमात हन ते हिया। वो रात भर नी लगड़ाय, ले भैया आराम कर कहे। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे, पहिली त अपने दमोर डारथे। एको कनी देरी होगे खाय पिए के बेरा, त वहाँ गली म निकल जाथे, मुड़ाय ल गए देखत रबे। कमा धमा रबिया खाज के जुआन घूमत रथे कहे। अउ उसने गली म चिल्लाबे त एको झन अउ निकल जाथे। अई कोन ला कथस दीदी? कथे, "उही तोर बड़े।" उसने च बहिनी, हमरो छुछुआत ही नी आहे कहे। अउ साखी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोड़थे, खाई ते खाई संखरी लऊ लगा दी। आबे करी बिचारा हेर तो कथे, "जानू करे घर बोझबे।" खाय पिए के बेरा ल नी जाना। अरे हे न वो, संगा साथी म बइठे लागथे। अउ हेरी दिही त अउ सूत जथे। खाय ल नी देस या, कथे लइका ह रोवत हे, नी देखत हस। आधा रात के लइका रोही जी, सूत गे हे ते। ओला खाय चला नी देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे। अउ जादा देबे त बचाबे करही। अब पति बचा दी जूठा प्रसादी, उही महाप्रसादी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति के जूठा प्रसादी महाप्रसाद। हव, उमे ते हेर अउ खा। बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझथे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा प्रसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपकाय, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति हुआ। अई कुड़ेरा वाला महाराज तो किहिस दई, त मंदहा के थोरे के हो बाबा। अई नी, अउ आजकल तो अइसे समय हे, काकरो जूठा ल कोनो ल खाना च नहीं। अब ते कोरोना मरत ह, त ओला थोरे मारबे। ओ तो छीना पाप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अउ बीमारी मइनसे च बर आहे, अउ दूसरा जीव बर नी आहे कोरोना।